नमस्कार प्रणाम लोग छोट बैठ जय मंजिल। बहुत तेज़ी से वायरल हो रहा बा अक्षरा सिंह के MS वीडियो वायरल होता। ओकर का सच्चाई बा जानी लोन। बहुत लोग कहता पवन सिंह वायरल करते रहा। ऐसा कोनो बात नहीं कि भाई पवन सिंह का वायरल करे यहाँ वायरल करे कर रही तू अपना साथ के करता। ऐसा कोनो बात थोड़े बा उनका साथ के वीडियो ना हुई उनका लगे सारा कुछ के वीडियो हुई मगर ई फैलावल जाता पवन सिंह के बदनाम करे के लोग फेरा में लग गई बाकी पवन सिंह वीडियो वायरल कैले बड़ा लोग में वीडियो देख सकता नहीं लोगन डिस्क्रिप्शन में जाके इंस्टाग्राम पर हम डाल दिले बनी वीडियो बहुत तेज़ी से वायरल होता। कहाँ एक मैटर बा हम लोग के फैन एक बाद वाला वीडियो में बताएं पूरा। अभी रात कम से कम 2 बजे था ये वीडियो अपलोड हम करता नहीं बहुत तेज़ी से वायरल हो रहा बा तो कहनी कुछ ऊपर बनावे की चाहता। पवन सिंह नहीं करत पवन सिंह के फैन भी नहीं करत वायरल हमनी कौन काम बा वायरल कैले के।